I'ma flex on my ex, flex on the hoe. You still be in my head, so I'ma let you know. I realize how much I want you. ये गोड़ी कटर सोलह ये कौन गोड़ी ये 16 ये हाँ ये आज आज के बुढ़ी को किए हसीबो हैला ए दी एटा तो पका कौन होला गोड़ी कौन होला बुढ़ी होला हां ताले गोटा कौन नारी क्या फरक कौन होला क्या फरक कौन होला हां क्या फरक का कौन आलू का क्या फरक का आलू का हां कौन होला बुढ़ी होला कटर कौन मोटा हां कटर भारी होला कटर का भारी भारी पानी इधर कौन होला बुढ़ी होला 16 कौन होला हां ताले कौन जानलो 16 कौन हां एथरा हम जानिया पहिले जे कटर आउ गोड़ी कोचर कैफर आउ 16 आलू का आलू का आंसर कौन हुए पाइले भासे आलू का आंसर भासे आ ओजन आंसर बुढ़ी जाए बस्तु पानी बोतल तकिया छुंची सूता चापी बेलुन सब जिनिस अछि अरे तू आलू का कि ओजन के जानिबा छुंची और सूता आलू का ओजन और ये ये सारे और तकिया ये बेलुन आलू का और कप जान लो तो ओजन भाई के आलू जान लो भल लागला पड़ी जानी हां ताली Holy Grail